स्कूल प्रेसिडेंट। स्कूल प्रेसिडेंट। आज आपन को जो विज्ञान मेला को आसिले पुआ एटिक आस। हां विज्ञान मेला को जो आसिले आपन सर आसुना विज्ञान मेला को आसिले आपन केमति लागिला? बहुत बढ़िया आम गाँव जो अनुष्ठानटा है बहुत बढ़िया तो लगुच। हमर पिला माने भी एथरे बहुत सहयोग ये हमर जोड़िए पिला माने सेपटे पुआ ये गेडियापल्लू हम 5 जन को नै के आसीचु आ सी भी गौडुना गाँव हमर भाई भाई सी गौडुना गाँव भाई आसन सार से हला सेपटे देखे सार को सार आछंदी आ ये भाई हमर आछंदी गौडुना गाँव बहुत बढ़िया लागला। आपन त जोडे भाषण दथले म सुनिली आपन बहुत देखि माने आपन को कथा सुन बहुत भल लागला। स्कूल पई आपन जो स्कूल चेयरमैन स्कूल चेयरमैन आपन बहुत केमति लागुची जो पिल्ला को देखि ना बहुत तो बढ़िया लागछ। हमर जे तू ब्लॉक स्तर अन्य गुडे स्कूल आछंती तने बहुत खुशी लागुची हम गारे अनुष्ठानटा बहुत खुशी लागुची मते बहुत भल लागी बहुत बढ़िया लागला। हां बढ़िया डेवलपमेंट हेची हमर खाया पिया भी भल होला जलखिया भी भल होला भात खाया भी देला भल होला स्टाफ माने बहुत भल रोसे जो मां माने कोस बहुत बढ़िया से माने बहुत भल पिला मानकर श्रृंखला आउ हमर आपण मानकर जो चेयरमैन मैडम आ आपनकर समस्त सरपंच बीएलसी आस्थिले समस्तकर आपण बहुत बढ़िया सान पदर माटीर बासना अलग एठी कवि बहुत कवि तीर्थ गाँ ये तेना बहुत बढ़िया लागला। आपण मानकर आपण बहुत भगवान भल रखंतु खुशी रखंतु आपण संसार मध्य मंगलमय प्रभु प्रार्थना।